राम राम सा, शनिवार री बात हुणाऊं। जो ध्यान लगा सब हुणज्यो। एक नगरी रे मां राजा हो। जो राजा बो राजपाट रो धणी हो। जण बिण राजा मन में विचार कीनो, आज हमने सब देवी देवता ने आपां घरे बुलाऊं। तो सब देवी देवता ने हेंगो ने बुलाया है, सावळ मेलिया है, सब देवी देवता आया है। जण देवी देवता आया, जण हेंगो रे आसन कीना, देवी देवता रे आसन कीना, सबों रे ऊंसा आसन कीना, शनि देवता रे आसन हेंगो नीसो कीनो। तो शनि देवता रे हेंगो नीसो आसन कीनो, शनि देवता तो मोटो देव है, पण मन में विचार कीनो शनि देवता आपरो आसन देखन के भाई सब देवता रे ऊपर आसन कीना हेंगो ऊंसा ऊंसा। विष्णु भगवान रे, कृष्ण भगवान रे, भाई सब सूरज भगवान, चांद, बीजा सब देवता रे, महादेव जी रे, हेंग आसन कीना ऊंसा। शनि देवता रो आसन हेंगो नीसो कीनो। जणा शनि देवता मन में विचार कीनो, आपरे आसन माथे बैठा है तो बे परान कह्यो, भाई, म्हारो आसन हेंगो नीसो कीकर कीनो? राजा जी ने कह्यो। राजा कह्यो के थे तो देव, शनि देव, हेंगो नीसा ही हो। जणो थारे लोह रो आसन है, थे हेंगो नीसा हो, तो थारो आसन नीसो ही करो। जणो शनि देव मन में विचार कीनो, सभा में नी बैठा। आपरी सभा में जाजम बिछाई, तो सभा में शनि देव नी बैठा। क्रोध में आन शनि देव भाई अरूठ हो गया। अरूठ हो गया जणो बे तो हेंग देवी देवता आपरी सभा कीनी, बीजी हेंग वातावरण कीनी, सभा कीनी, सबने भाई शनि देव आपरे रवाने हो गया। रवाने होया बा सभा बीखरी न आपरी हेंग आपो आप ठे गया देवी देवता। देवी देवता आप ठे गया न राजा जी रे तो ज्यों ज्यों घर में इयो रमण भमण हो गया। क्यों शनि लाग गयो, जण शनि लागो बिण हिसाब हेंग घर में धन माल होते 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 कम पण ढूक गयो। तो 2 महीना होया, 4 महीना होया, राजा जी रे तो कोई घर में बस कोई है ही नी चीज ही। घर में धन माल हेंग अलोप हो गयो। शनि महाराज अरूठ हो गया। तो शनि महाराज अरूठ होया बिण हिसाब हेंग धन माल अरूठ हो गयो। अरूठ होयो जणो मैं करो कोई के भाई गाम रो राजपाट रो धणियो राजा, किन्ने कह्यो ही जावे नी, कीनो जावे नी। मैं राणी ने कह्यो के आपां रे घरे तो जीमण ने अन्न रो आ कोनी। आपे आमणे देह छोड़ न जाओ परा। यो शनि देव अरूठ हो गया आमणे, जको आपे देह छोड़ न आपे अठूं जाओ परा। तो रात री उठिया बेगा आप ढलती रात रा के भाई दिन री जावे तो देखे, तो रात री बण ठोड़ू निकलिया जो कोई देखे इनको बात आपरो गाम छोड़ दीन। गाम छोड़ रवाने हो गया। तो रवाने होया बुआ गया, बुआ गया, धके गया, ने एक तलाई आई। तलाई आई तो तलाई माथे पानी पीनो। कोई बड़लो पीपळो बण ठोड़ बेन आपरे पानी पीनो, बसरामो लीनो। तो बसरामो लीनो बण ठोड़ शनि महाराज अरूठ होड़ा तो वो बड़लो पीपळी इयो किलमीजण ढूक गयो। तो वो बड़लो पीपळो भाई किलमीजण ढूक गयो, बण ठोड़ रवाने हो गया। धके बुआ गया, बुआ गया, न के धके राजा रो घर आयो। तो राजा रो घर आयो जण बठे गया न के भाई कुण हो, के गाम रा हो? तो कह्यो के मैं तो के आगे जावां न के फलाण फलाण के गाम रा हूँ, कोई मोल मजूरी करने जाऊं। तो राजा कह्यो के भाई हमने पैसा पानी कराऊं, बो आसन कीनो, तो आपरे ऊंचा मेली में लेगा, जो बण ठोड़ आपरे सा पानी कीनो, आसन कीनो, बैठा है। तो बैठा है तो सा पानी करन बाने खाणो लान दियो है। तो राणी न राजा दो ही आपरे आसन करन बैठा है, खाणो जीमे। खाणो जीमण ढूका, बिण महल रे माई कहूँ, एक रंग रो मोरियो कोरड़ो। मोरियो कोरड़ो न पाड़े बिण राणी रो राजा री हार टोंगड़ो। हार टोंगड़ो, राजा न राणी बे जीमे न वो मोरियो रंग रो जको हार गिटे। राणी कह्यो के देखो राजा जी, ओ रंग रो मोरियो कोरोड़ो, एन ओ हार गिटे, एन ओ आपां ने सोरी आपां माथे आई। के आपे झट जीम लो न आपे के रवानी हो जावां। जिते बे रोटी जीम्या जिते जिते तो कवो ले ज्यों बो हार मोरियो गिटे, कवो ले ज्यों हार मोरियो गिटे। तो बो हार तो मोरियो गिट लीनो, जिते बा राणी आई। राणी आई के सा थे ठोड़ा मारे के महल में, न हार के दूजो आयो कोनी कोनी, दोयों परबारू। एन हार कठे नी गयो? तो के सा मैं तो हार लीनो नी। एन हार के रंग रो मोरियो जको ओ हार गिटियो। जणो कह्यो राणी गी, राजा जी ने कह्यो के थे के केड़ा इन ठोड़ बुलाया, न कुण नी है, न कुण है, मारो हार सोर दियो। जणो कह्यो राजा आया के हार भाई थे लीनो? तो राणी न राजा दो हाथ जोड़े के भाई हार मैं लियो कोनी, हार ओ रंग रो मोरियो गिटियो। तो के हार कोई रंग रा मोरिया हार कदी गिटता? हार तो थे ही लीनो है। तो वा मैं कर कहूँ से के बने तो शनि लागोड़ो जो शनि महाराज अरूठ होड़ा। कर कहूँ से के। तो आपरे राजा जी बुलाया सिपाहियों ने, कोई कणवारियों ने के भाई इन भाई सुरंगो कर परो नाडी री पाल माथे बण ठोड़, तलाई माथे बण ठोड़ मां गुड़का दो। तो नाडी री मां बण ठोड़ गुड़का दीनो न कहे जो बो आपरे हिरकतो हिरकतो सुरंगो हो तो बाहर निकल गयो। तो बा राणी बण ठोड़ बैठी है आपरे कने, बिने कोई लावे कटी मांग तोंग न कटी मोल मजूरी करे न बिनो खाणो खणावे, बो सुरंगो बण ठोड़ बैठो। हाथ पग बाढोड़ा। बो सुरंगे ने बण राणी बा जिमावे न बो आपरो गुजारो करे। करते करते एक गाम रे मां तेली हो। तेली हो जणो बिण घोंसी। जणो बो घोंसी के बारी घाणियो पाड़े। जणो घाणियो पाड़े, पहला क्यों मेरे जमाना में तो भाई मशीनों है ना निकले तेल। क्यों पहला जमाना में क्यों घाणियो, बळदों री घाणियो, ऊँटों री घाणियो जोतता ना भाई घाणियो काढता। जण बिण घोंसी कह्यो के भाई इन ठोड़ के आमणे ओ के घाणी माथे बैठ रही। एन आमणे के ठाडी रात रो के घाणी फेरी। तो सुरंग होए तो माथे हाथ में दे आमरो न आपरे बो घाणी माथे बैठ रही। तो बिण ले गया। जण बिण कह्यो के भाई सुरंग ओड़ो के मूं घाणी के थार घणी फेरूं। तो बिण खाणो बीजो खणा न आपरे बो दिन ब दिन ठाडी रात रो बा घाणी हरू करे। तो घाणी हरू करे, एक हाथ नी, जणो हाथ रे मां बो डींडियो चला दीनो। तो बो डींडिये हूँ आपरे घाणी रो गिड़को आवे ज्यों तेल है जको भींत रे माथे नोकतो रे। नोकतो रे, न बो घाणी फेरतो रे, न फूट रो गीत गावे, न रागली करे। तो बो भाई घणा थोड़ा दिन हो गया, घणा थोड़ा दिन होया, न हागे ही बिण राजा री कंवरी। बिण कंवरी हूती हूती महल रे मां बा रागली हुणे, एड़ी गहरी रागली करे न एड़ो गहरो के है कुण? जो है जके ने मारे के बिण लारे फेरो फेरूं, दूजे ने परणीजूं नी। तो बिण राजा जी ने कह्यो, राजा जी आपरे कहूँ के आमणे कंवरी है जो ऊंसे घरों में कटी हगपण हनेवो करो, परणाओ पुताओ, बाई मोटी है। जणो बाई कह्यो के भाई मारे हगपण करनो न को हनेवो करनो, मारे के ओ के ठंडी रात री रागली करे, इन्ने लान मने तो फेरो दो तो परणीजूं, नी तो नी मूं के अकनी कंवारी रे। जणो कह्यो बिन्ने कीकर लावां है थन्ने, दन देवां, दाईजो देवां, एन ओ तो के है के सुरंगो, इन्ने कीकर लावां? तो के ना के मारे तो इन्ने लावो न परणीजूं नी तो दूजे नूं परणीजूं नी। तो बिण आपरे जान बिण कह्यो घोंसी ने के भाई थूं देखे के ओ थारे सुरंगो है, जो इन्ने के थूं के मने दे जो मैं के परणाऊं, मारी कंवरी है। तो के भाई भले ही ले जावो, मैं तो मारे पालूं कोनी। तो बो आपरे तेल साड़े शनि महाराज ने हाथ जोड़े, ए शनि महाराज, अपूठो फरोड़ो है तो तू हमो आ। ए शनि महाराज, तू अपूठो फरोड़ो है तो तू हमो आ। तो बिन्ने आपरे बे लेन गया, लेन गया, ले जा परो न आपरे भाई हैंग विवाह री तैयारी कीनी, तैयारी करन आपरे परणायो, परणायो हथवेला तो हमें जोड़े केवो। हथवेला तो हाथ ही नी ना सेड़ा बिसेड़ी बोन परा न आपरे फेरा दे न इने परणा पोता न तो हंसणी करे। कोई भुजाइयो है, कोई है नी हरीकी सहेलियों है के बाई रे देखो के बर के हथवेला जोड़े। बाई रे देखो के कंवरी रे के बर के परणा पोता न हाकरे घर मेलियो तो अनिंद ना सुरंगे ने परणीजी। तो हुआ परणा पोता न आपरे महल में के बाई हमें है सुरंगो तो बाई महल में के औरा करनी अन्य भेळी के करम आपरा हो जेड़ा खाई। तो महल में आपरे ऊंसा बणा दिया, ऊंसा बणा दीना न बो आपरे हाथ जोड़ न बा कंवरी कह्यो, ए शनि महाराज, मारो पति देव है, गलती वे जकी सब तू माफ करी। ए न मैं मारे पासो हो जेड़ो हाथ पग देन तू करी। एक मने दुनिया रे मो मेणा बोले, एन मारे पति देव ने तू है जेड़ो सही करे शनि महाराज। मैं शनि रो व्रत करो, गुड़ सड़ावो, गोटो सड़ावो, तने तेल हिंदूर सड़ावो शनि देव, शनि महाराज रो काले कुत्ते ने रोटी देवो। थे मारे के हामी के पासा के फुरज्यो। जणो हुआ बे तो हो जेड़ा जेड़ा उग्या हाथन पगन बीजा। तो बे आपरे रात भर महल रे मो बातों बगतों कीनी। हाकली दिन उगो न के बाई के कंवरी ने न के पासो नीसो लावो के महल मु के सुरंगे ने जावो जको के ऊंसा नीसो लावो। सीते बे यो वातावरण कन ढूका जेड़े कंवरी न बे भाई राजा जी बे परोमणा आपरे धम धम महलों नीसे उतरिया। महलों नीसे उतरिया न बे लुगाइयों बैठी हंसणी करे भुजाइयों न कोई है नी हरीकी न के हमें सुरंगे ने बाई परणी जाए न के बाई ने के हमें ऊंसा के नीसा लावो के परणीजणो कह्यो कहण के। तो जिते बे आपरे धम धम महलों आया नीसा, नीसा आया न हैंग मिनखो देख्या रे के भाई सुरंगे ने के महलों में भाई परणा पोता न साड़ियो नो कीकर होयो न कम नी होयो। के कंवरी बोली के भाई शनि महाराज अरूट ओड़ा के मारे पति देव ने। जणो आन पसे आपरे पिताजी ने बिन ठोड़ महल में बनाया। बे दोई राणी न बा आगली राणी न बा कंवरी तीन, एक राजा जी तीन, एक मां न बाप, आ बिना पिताजी ने कह्यो के थे के ठोड़ बो जोड़े के पसे के मने के थाल परूसो। तो बा आगली राणी न बा परणाई जकी बा राजा री कंवरी न बो राजा सुरंगो झको न बिन भाई कंवरी रो मां न बाप बे स्यार ही न पोंस। जो पोंस ही बे बैठा महल रे मो बठे, तो बो रंग रो मोरियो, बे तीनों ने बन रोटी जिमाई, आगली राणी ने, बिन राजा ने, बा कंवरी ने। बन रोटी घाती जो बे आपरे जीमे खाणो, खाणो जीमे ज्यो बो मोरियो कवो ले ज्यो मोरियो पासो हार बारे काढे मुंडेर मो। जणो कह्यो थे पिताजी, इण राजा ने दोषण दीनो, ओ मोरियो के हार के भाई रंग रे मोरियो कीकर गेटियो, ओ हार हमें रंग रो मोरियो बार काढे कुण है? तो के हाँ के बात तो के सही है के भाई हार तो के झूठ नहीं हो के इण सुरंगो कीनो तो आपो री गलती हुई। दूजो के राजा जी री गलती नी के शनि लागोड़ा जणो के हार ओ मोरियो गिटियो। एन हैंग बातों री के आ जणो के शनि लागोड़ो जणो हैंग बातों री और कमी आई। जणो ए आपरे देह लेकालो ले निकलिया। जणो बिन ठोड़ हूँ कह्यो के भाई देखो हमें गांव में हेलो फेरा दो। एन के शनिवार वे जणो एकावणो करनो, काले कुत्ते ने रोटी देनी, तेल हिंदूर साड़नो, गुड़ साड़नो शनि महाराज ने। एन ओ धन करनो जो शनि लागोड़ो वे तो कदे ही को रे नी, शनि उतर जावे। शनि महाराज जणो बेणो राजा जी आपरे गांव में हेलो फेरा दीनो। हेलो फेरायो ना आपरे के भाई सभी दुनिया में जका के शनि महाराज रो व्रत करनो। शनि महाराज रो के तेल हिंदूर साड़नो, गुड़ साड़नो, गोटो साड़नो। काले कुत्ते ने रोटी देनी। बोई तो हेलो फेरा आपरो, न पसे आपरो दन दाईजो बाई ने दे परी, न बाई ने तो बाई हीक दीनी री। तो राजा जी रे दो ही राणियों, एन आपरे गया आपरे गांव में। गांव में गया जणो गांव वालों भाई आपरे देखिया न के राजा जी ने ढोल थाली लेन पधाया के भाई आमने राजा जी पासा आया है। तो ढोल थाली लेन पधाया, पधा परा न आपरे घिर लीना तो राजपाट धन माल सब हैंग घणी हुयो। जणो राजा जी कह्यो भाई के म्हारे ओ शनि महाराज अरूठ हो गयो। जणो के मने इतो बिगो पड़ियो जको के मने फोड़ा पड़िया। शनि देव ने भाई गोळ है, तेल है, हिंदूर है, गोटो है, ए सड़ावणा शनिवार रा, शनिवार भोग लगावणो, शनिवार रो कोई व्रत करणो, एकावणो करणो, काले कुत्ते ने रोटी देणी। ओ के कीनो आमने शनि रो असर हट जावे। तो राम राम सा, आ बात शनिवार री है, चोखी लागे तो सब दुनिया हुणज्यो, भाइयों बहनों सभी, राम राम सा, राम राम।